लोकप्रिय आमदार प्रतापराव पटिल शिखलीकर साहब ने सभी समाज को न्याय देने का काम किया सभी समाज से कैंडिडेट दिए कोई पार्टी ने कैंडिडेट दिए नहीं किसी को कैंडिडेट मिले नहीं बाहर के कैंडिडेट ला के देना पड़ा वो पार्टियों मैं पक्ष स्वतः जी आता आम प्रभागतेरा मे बौद्ध समाज है मुस्लिम समाज है मी स्वतः मराठा पटी समाज है सर्व समाज घटक उम्मीदवार दिल्ली है किए या नंबर से, उम्मीदवार आज महानगर पालिका दो हज़ार पच्चीस दो हजार छब्बीस इलेक्शन में महानगर पालिका इलेक्शन में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से हमको उम्मीदवारी दी गई है हम पाली जना प्रताप पाटिल चिकलीकर साहब और राष्ट्रीय अध्यक्ष अजीत दादा पवार और स्टेट के प्रेसिडेंट हमारे सुनील तटकरे साहब का शुक्रिया अदा करते हैं और ये हमारा पैनल प्रभाग क्रमांक तेरह का सबसे मजबूत पैनल होगा इन शहरा कुछ भी नहीं विकास हमारा एजेंडा है विकास का राष्ट्रवादी पार्टी सब समाज को लेकर चलने का काम करती है इसलिए सबका राष्ट्रवादी पार्टी में जाना मैं प्रताप पाटिल साहब के साथ राष्ट्रवादी पार्टी में ज्वाइन किया हूँ आज लगभग एक साल भर हो गया तो आपके साथ में हूं। क्या, क्या हूँ मैं ओपन सर्वसाधारण डो से फॉर्म भरा हूँ प्रभाग क्रमांक तेरह से और हमारे साथ में रवि भाई डांगरे रवि डांगरे मराठा समाज से है और हमारी बहन एस समाज से आरती जोंदे और हमारे भाई मोहित भाई ओबीसी लेडीज से कैंडिडेट है प्रभाग क्रमांक तेरह में क्रमांक तेरह में सभी समाज के लोग रहते इसलिए लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटिल चिकलीकर साहब ने सभी समाज को न्याय देने का काम किया सभी समाज से कैंडिडेट दिए कोई पार्टी ने कैंडिडेट दिए नहीं किसी को कैंडिडेट मिले नहीं बाहर के कैंडिडेट लाके देना पड़ा वो पार्टियों विकास का मुद्दा रहेगा हमारा डेवलपमेंट हम डेवलपमेंट के वास्ते काम करेंगे आज तक देखे हमने पच्चीस साल से हमारे एरिया जैसे के वैसे पिछड़े के पिछड़े रहे आज राष्ट्रवादी सेक्युलर विचारधारा को लेके चल रही विकास के कामों को आगे बढ़ा रही हमारा एम एमआईएमसी भी नहीं रहेगा कांग्रेस भी नहीं रहेगा हमारा मुकाबला बीजेपी से रहेगा टेरा अमधुन आलेली आहे माझं नाव आरती अनिल झोंधळे आहे मी राष्ट्रवादी पार्टी मध्ये जॉईन झालेली आहे काय राष्ट्रवादी पार्टी का आपल्याला आवडली आणि का घेतले कारण समाजसेवा आणि समाज, समाज विकासासाठी आपण हे मी पार्टी जॉईन केलेली आहे समाजाच्या विकासासाठी जॉईन केलेली आहे आणि समाजाचा विकासच करायचा आणि लास्टपर्यंत रडणार लाडकी बहीण जी योजना राबवली आहे त्याच्यापुढेही आपण काही वेगवेगळ्या योजना राबू त्या लेडीजसाठी आणि विकास करू त्यांचा असलाम जय भीम आदाब आज मैं नांदेड़ वाघला म्यूनसिपल कॉरपोरेशन 2026 के इलेक्शन के लिए आज एनसीपी पार्टी से मैंने फॉर्म भरा हूँ और मेरे प्रभाग से ए नंबर से जोंदड़े ताई और बी से मैंने ओबीसी से फॉर्म भी भरा हूँ सी से मेरे मराठा समाज के मेरे भाई रवि डोंगरे पाटिल और डो से नांदेड़ के मशहूर समाज सोशल वर्कर शेरा भैया मेरे साथ है वो डो से है अजीत पवार जो है ये पहले एक ब्रांड है और वो एक ब्रांड ये है कि जो काम के लिए वो हमेशा आगे रहते और उन्होंने हर समाज का खुलकर समर्थन दिया है और नांदेड़ में जो चिकलीकड़ साहब है मैं कभी उनके पास अभी मैं एक साल से उनसे मिला हूँ कि ख्वाहिश हुई कि मैं एनसीपी से नामजद करूँ और रहा बात मेरा जो प्रभाग है वार्ड नंबर तेरह मोहनराव हम्बरडे जब आमदार थे तो उनके कई ऐसे विकासिक काम थे जैसा कि उन्होंने मेरे वार्ड में कम से कम पंद्रह करोड़ रुपए के काम लगाए मेरे नदी के किनारे और भी उन्होंने 130 करोड़ रुपए का काम लगाए हैं मेरे एरिए में उन्होंने खबरस्तानों को माइनॉरिटी से फंड ला कर दिया कभी हमारे माइनॉरिटी का फ़ंड मालूम नहीं था लेकिन मोहन राव हम्बरडे ये वो आमदार था जिन्होंने हमारे को माइनॉरिटी के लगा के दिए अब्दुलमोहित है और मेरी भतीजी ओ से इच्छुक है यहाँ पर माझं नाव रवी भीमराव डांगरे पाटील नी प्रभाग का प्रभाग का मी प्रभाग क्रमांक तेरामधून क गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आमचे मित्र शेराभाई यांच्या आणि मोहिशभाई यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक तेराची निवडणूक आम्ही लढत आहोत पक्षाचे नांदेडचे सर्व सर्व खदगावकर साहेब चिखलीकर साहेब मोहना आंबर्डे साहेब साहेब यांचं मी सर्वस्वी मनस्वी अभिनंदन करतो त्यांनी मला समाजसेवा करण्याची संधी दिलेली आहे त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो दादा अनेक लोक म्हणतात की राष्ट्रवादी हा जातीवादी जे जातीवाद सांगतात ते स्वतः त्यांच्या पक्षात जातीवाद करतात राष्ट्रवादी हा पक्ष सर्व समाज घटकांना सोबत घेऊन चालणार आहे त्यामुळं राष्ट्रवादी हा पक्ष कोणत्याही जातीचा किंवा कोणत्या धर्माचा नाही सर्व धर्मांना सर्व जातींना समोर घेऊन जाणारा पक्ष आहे राष्ट्रवादी जे असे आरोप करतात ते स्वतः त्यांच्या पक्षामध्ये अशा प्रकारचा पक्ष स्वतः जातीवादी आता आमच्या प्रभाग तेरामध्ये बौद्ध समाज आहे मुस्लिम समाज आहे मी स्वतः मराठा पाटील समाज आहे सर्व समाज घटकांना त्यांनी उमेदवारी दिली आहे आणि आमची लढत हे काँग्रेस एम आय एम यांच्यासोबत नाहीच आमची लढत भारतीय जनता पार्टीसोबत आहे आपला गट प्रमुख काय वाटतं तुम्हाला याचं काय परिवर्तन होईल का शेरा भाऊचं पूरग्रस्तामध्ये असो किंवा कोरोना काळामध्ये असो त्यांचं समाजकार्य अनमोल आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आणि मोहित भाईच्या नेतृत्वाखाली क्रमांक इलेक्शन लढत आहोत आणि नक्कीच आम्ही जिंकून येणार येणार म्हणजे कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी एम एस टी ला प्रवेश घ्या आणि हा जॉब रेडी एम एस टी आंतरराष्ट्रीय दर्जा ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला आणि शेअर